नमस्कार, टॉप रिपोर्टर के छत्तीसगढ़ टॉप 10 न्यूज म आप मन के स्वागत हे। छत्तीसगढ़ विधानसभा चुनाव दूसरा चरण म शामिल 72 सीट बर आज से दाखिल होही नामांकन। जाने कोन-कोन सीट म भरे जाही पर्चा। छत्तीसगढ़ म विधानसभा चुनाव के दूसर चरण के निर्वाचन बर 26 अक्टूबर यानी आज से अधिसूचना जारी होत हे अउ उम्मीदवार नामांकन दाखिल कर सकही। नामांकन भरे के अंतिम तारीख 2 नवंबर अउ स्क्रूटनी के तारीख 3 नवंबर। नामांकन वापसी के अंतिम तारीख 5 नवंबर हे। दूसर चरण में 20 नवंबर को 19 जिला के 72 विधानसभा सीट बर चुनाव होना हे। फिल्म बधाई हो के प्रोड्यूसर, डायरेक्टर अउ लेखक के खिलाफ रायपुर म केस दर्ज, स्टोरी चुराए के आरोप। पिछले हफ्ता रिलीज हुए फिल्म बधाई हो के प्रोड्यूसर, डायरेक्टर अउ लेखक के खिलाफ रायपुर के पंडरी थाना म रिपोर्ट दर्ज कराए गे हे। छत्तीसगढ़ के लेखक अउ पत्रकार पारितोष चक्रवर्ती ह फिल्म बधाई हो के प्रोड्यूसर, डायरेक्टर अउ लेखक के ऊपर अपन कहानी चुराए के फिल्म बना के आरोप लगाए हे। पुलिस चेकिंग म युवक से मिलिस 34 नग हीरा, लाखों में हे कीमत। पुलिस ह मैनपुर थाना के अंतर्गत एक हीरा बेचने वाला उड़ीसा के व्यवसायी के पास ले पुलिस ह 34 नग हीरा बरामद करे हे, जेकर कीमत 3 लाख बताए जात हे। पुलिस ल सूचना मिले रहिस कि कोई हीरा व्यवसायी हीरा बेचे के फेर म धमतरी या रायपुर के ओर निकले हे, जेकर आधार पर झरिया बहारा के पास पुलिस ह घेराबंदी कर एक संदेही युवक ल धर दबोचिस, जेकर पास ले 34 हीरा बरामद करे गे हे। कांग्रेस के दो सिटिंग एमएलए ल जोगी के पार्टी से टिकट, बिल्हा से सियाराम त गुंडरदेही से लड़ही राय। अजीत जोगी के पार्टी जनता कांग्रेस छत्तीसगढ़ ह कांग्रेस के दो सिटिंग एमएलए ल अपन पार्टी ले टिकट दे दे हे। कल दोपहर जारी होइस प्रत्याशी मन के नया सूची म दोनों विधायक मन के नाम शामिल हे। जोगी के पार्टी ह सियाराम कौशिक ल बिल्हा से मैदान में उतारे हे, जिहां भाजपा के उम्मीदवार के रूप में पार्टी के प्रदेशाध्यक्ष धरमलाल कौशिक चुनाव लड़त हे। इही तरह गुंडरदेही से आरके राय ल टिकट दे गे हे। सोशल मीडिया म राजनीतिक दल के प्रत्याशी के जीत के दावा करना सचिव ल पड़िस भारी, निर्वाचन अधिकारी ह करिस बर्खास्त। रिपोर्ट मीडिया मॉनिटरिंग कमेटी के द्वारा दे गे हे। इही रिपोर्ट के आधार पर यह कार्रवाई करे गिस। रोजगार सहायक सचिव ह राजनीतिक दल के पार्टी के प्रत्याशी ला विजयी होए के बारे म प्रचार प्रसार सोशल मीडिया म करे जात रहिस। ए मीडिया मॉनिटरिंग कमेटी के नजर पड़िस अउ एकर शिकायत निर्वाचन अधिकारी से कर दिस। 6 साल तक क्षेत्र के जनता बर करिस काम, अब चुनावी समर म उतर कर जनता ले आशीर्वाद ले के समय, बृजमोहन अग्रवाल। कृषि मंत्री एवं रायपुर दक्षिण विधानसभा के भाजपा प्रत्याशी बृजमोहन अग्रवाल ह आज विधानसभा क्षेत्र के विभिन्न वार्ड म बूथ स्तर के भाजपा कार्यकर्ता मन के बैठक लीस। बैठक म वो कार्यकर्ता मन ले चुनावी मैदान म उतरे बर तैयार रहे के बात कहिस। रायपुर के नीला बुद्ध देव पहुंचिस हॉट सीट म, अइसे हे संघर्ष के कहानी। अमिताभ बच्चन से मिले के मौका अउ कौन बनेगा करोड़पति के हॉट सीट तक पहुंचे के तमन्ना लगभग हर व्यक्ति के होथे। यही ख्वाहिश बर 11 जून के महाराजा अग्रसेन इंटरनेशनल कॉलेज समता कॉलोनी म नीला बुद्ध देव पहुंचिस। भाग्य ह भी साथ दिस अउ हॉट सीट पर पहुंचे के मौका मिलिस। 13 अक्टूबर के मुंबई ले नीला बुद्ध देवी ला कौन बनेगा करोड़पति बर बुलावा आइस। माओवादी मन के नया पैंतरा, पत्रकार मन ले बेखौफ रिपोर्टिंग करे ला कहिस। विधानसभा चुनाव ले 2 सप्ताह पहली चुनावी बहिष्कार करे वाले माओवादी मन के सुर बदल गे हे। कस्बाई इलाका म लगातार चुनाव बहिष्कार संबंधी पर्चा अउ बैनर फेंकने वाला माओवादी मन ह पत्रकार मन ल बस्तर के अंदरूनी इलाका म जाकर चुनाव बहिष्कार संबंधी रिपोर्ट करे के न्योता दे हे। कोंटा से बसपा प्रत्याशी बुधराम कटामी के आरोप, अमित जोगी ह कराए रहिस अपहरण। बसपा प्रदेश कार्यालय के सामने से अचानक गायब होए कोंटा विधानसभा सीट के बसपा के प्रत्याशी शुक्रवार के सुबह सुकमा पहुंच गे हे। कटामी ह आरोप लगाए हे कि अमित जोगी ह किडनैपिंग कराए रहिस। कटामी के गायब होए बर राजेंद्र नगर थाना म अपहरण के मौखिक शिकायत करे गे रहिस। नक्सली बोलिस, वोट डाले पर उंगली नइ काटन हमन ह, सरकार झूठा खबर फैलात हे। नक्सल प्रभावित विधानसभा सीट म वोटिंग के बाद उंगली मन में स्याही ल लेकर चलत रहिस बहस के बीच नक्सली मन के बड़े बयान सामने आए हे। दरअसल ये इलाका के मतदाता मन ह चुनाव आयोग से मांग करे रहिस कि वोट डाले के बाद उकर उंगली मन म स्याही न लगाए जाए। एकर पीछे ओकर तर्क हे कि नक्सली मन ह स्याही लगे उंगली ला काटे के धमकी दे हे। अउ ऐसे न्यूज़ बर आप मन हमर न्यूज़ चैनल topreporter.co ला सब्सक्राइब कर सकथो। अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस त लाइक करो और शेयर करो। धन्यवाद।